बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। मां या ज़मीर पेज़ादा ऐं तव्हांखे बायोलॉजी लेक्चर्स जे चैनल ते भलीकार। सो अॼु असां पढ़ंदासीं प्रोसेस ऑफ ब्रीथिंग। प्रोसेस ऑफ ब्रीथिंग पढ़ंदासीं। पोएं लेक्चर में असां जेको आहे सो रेस्पायरेटरी सिस्टम पढ़ियोसीं, जंहिंमें टे प्रोसेस इन्वॉल्व हूंदा आहिनि: प्रोसेस ऑफ ब्रीथिंग ऐं गैसियस एक्सचेंज एंड सेल्यूलर रेस्पायरेशन। सो जेको रूट आहे या जंहिंजे ज़रिए हवा जेका आहे रेस्पायरेटरी सरफेस ताईं पहुचंदी आहे, सो उहो आहे लंग्स। मीन्स हिकु पेयर ऑफ लंग्स ऐं ॿियो आहे एयर पैसेजवेज़। सो पैसेजवेज़ में असांजा ट्रेकिया, ब्रोंकाई एंड ब्रोंक्यूल्स अची विया। सो अॼु असां पढ़ंदासीं प्रोसेस ऑफ ब्रीदिंग। सो रेस्पायरेटरी जेके सरफेस हूंदियूं आहिनि, जेके एल्विलाई हूंदियूं आहिनि, उहे जेके जिस्म में तमामु डीप गहराई में मौजूदु हूंदियूं आहिनि। फिफड़नि में मीन्स अंदरि हूंदियूं आहिनि, डीप हूंदियूं आहिनि। सो गैसियस एक्सचेंज जे करे हवा खे उन रेस्पायरेटरी सरफेस ताईं पहुचणो हूंदो आहे एटमॉस्फेयर मां। सो इहो कीअं थींदो आहे? इहो थींदो आहे थ्रू द प्रोसेस ऑफ ब्रीथिंग। प्रोसेस ऑफ ब्रीथिंग प्रोसेस ऑफ ब्रीथिंग में छा थींदो आहे, जंहिंखे असां वेंटिलेशन बि चवंदा आहियूं। हवा जेका आहे ॿाहिरि एटमॉस्फेयर मां एल्विलाई ताईं पहुचंदी आहे। उहा कीअं पहुचंदी आहे? इहो जेको प्रोसेस ऑफ ब्रीदिंग जो उहो ॿिनि फेज़नि ते मुश्तमिल आहे: इंस्पायरेशन ऐं एक्सपायरेशन। सो असां अॼु पढ़ंदासीं इंस्पायरेशन छा हूंदो आहे एंड एक्सपायरेशन छा हूंदो आहे। सो फर्स्ट ऑफ ऑल इंस्पायरेशन। सो इंस्पायरेशन में छा थींदो आहे? इंस्पायरेशन में एक्चुअल में जेका हवा हूंदी आहे एटमॉस्फेयर मां, उहा एयर पैसेजवेज़ जे थ्रू एल्विलाई ते पहुचंदी आहे, जेके लंग्स में हूंदा आहिनि। एल्विलाई जेके लंग्स में प्रेज़ेंट हूंदियूं आहिनि, एयर पैसेजवेज़ जे थ्रू जेके आहिनि। एयर पैसेजवेज़ असां पढ़ी आया आहियूं। नोस्ट्रिल्स आहिनि, पोइ वरी ट्रेकिया आहे, ट्रेकिया खां पोइ ब्रोंकाई आहिनि, ब्रोंकाई खां पोइ ब्रोंक्यूल्स आहिनि। आख़िर में उहे एल्विलाई ताईं पहुचंदा आहिनि, जेके मीन्स ब्रोंक्यूल्स आहिनि ओपन जेके थींदा आहिनि, एयर सेक्स में थींदा आहिनि, जंहिंखे असां एल्विलाई चवंदा आहियूं। तव्हां हिन तस्वीर में बि ॾिसी सघो था एल्विलाई। एल्विलर सेक्स आहिनि ऐं एल्विलर डक्ट आहिनि, टर्मिनल ब्रोंक्यूल्स आहिनि। सो एक्चुअल में इंस्पायरेशन अचीव कीअं थींदी आहे? जेका हवा हूंदी आहे थ्रू द एयर पैसेजवेज़ जेका एल्विलाई ताईं पहुचंदी आहे, उहो असल में प्रोसेस अचीव कीअं थींदो आहे? मीन्स डायरेक्टली हवा जेका आहे उहा न ईंदी आहे, उन जे करे कुझु मूवमेंट्स थींदियूं आहिनि। उहे कहिड़ी मूवमेंट थींदियूं आहिनि? सो फस्ट ऑफ ऑल कंट्रेक्शन ऑफ इंटरकोस्टल मसल्स थींदी आहे एंड डायाफ्राम। जेके इंटरकोस्टल मसल्स जेके असां पढ़ी आया आहियूं, रिब्स खे अटैच हूंदा आहिनि, उन्हनि जी कंट्रेक्शन थींदी आहे, उहे सुकड़जंदा आहिनि। एंड डायाफ्राम जेको आहे, जेका शीट ऑफ मसल्स आहे, उहो बि सुकड़जंदो आहे, कॉन्ट्रैक्ट थींदो आहे, छिकजंदो आहे। उन जे ज़रिए उन जे छिकजण जे करे छा थींदो आहे? जो जेका थोरेसिक कैविटी आहे, उन में जेको आहे सो थोरेसिक कैविटी में तव्हांजो वॉल्यूम जेको आहे वधी वेंदो आहे। थोरेसिक कैविटी में वॉल्यूम जेको आहे इंक्रीज़ थी वेंदो आहे ऐं कंट्रेक्शन ऑफ इंटरकोस्टल मसल्स थींदी आहे ऐं डायाफ्राम, जंहिंजे करे वॉल्यूम जेको आहे थोरेसिक कैविटी में वधी वेंदो आहे या थोरेक्स में वधी वेंदो आहे। उन जे करे छा थींदो आहे? जो हवा जो प्रेशर घटि थी वेंदो आहे फिफड़नि में। हाणे छा आहे? जो एक्सटर्नल एयर जेका आहे, ॿाहिरीं जेका एटमॉस्फेरिक एयर हूंदी आहे, उहा ज़ोर सां रशिस इनसाइड थींदी आहे, ज़ोर सां अंदरि ईंदी आहे ऐं फ्रॉम हायर प्रेशर टू लोअर प्रेशर। छो जो जेको कंट्रेक्शन ऑफ इंटरकोस्टल मसल्स
जे करे डायफ्राम जी कंट्रैक्शन जे करे तव्हांजो थोरेसिक कैविटी में प्रेशर जेको आहे सो घटि थी वियो, तंहिंजे करे ॿाहिरियों प्रेशर जेको वधीक आहे बनिस्बत लंग्स में जेको प्रेशर आहे सो एक्सटर्नल जेको हवा अंदरि ईंदी आहे ज़ोर सां फ्रॉम हाई प्रेशर टू द लो प्रेशर। सही आहे, इन जे करे छा थींदो आहे जो फिफड़ जेके आहिनि फैलिजी वेंदा आहिनि। सो हिन में इंस्पायरेशन में असां छा कंदा आहियूं, एक्चुअल में हवा जेका आहे माहौल मां एटमॉस्फेयर मां ॿाहिरि माहौल मां अंदरि खणंदा आहियूं, इनखे असां इंस्पायरेशन चवंदा आहियूं। इंस्पायरेशन में छा थींदो आहे, कंट्रैक्शन ऑफ इंटरकोस्टल मसल्स एंड डायफ्राम, जंहिंजे करे थोरेसिक कैविटी में जेको वॉल्यूम आहे उहो वधी वेंदो आहे ऐं प्रेशर जेको आहे हवा जो उहो डिक्रीज़ थी वेंदो आहे लंग्स में, जंहिंजे करे फिफड़ बि जंहिंजे करे ॿाहिरी हवा जेका आहे उहा अंदरि ईंदी आहे फ्रॉम लो प्रेशर हाई प्रेशर टू द लो प्रेशर, ऐं उन जे करे फिफड़ जेके आहिनि एक्सपेंड थी वेंदा आहिनि। सो ॿियो इहो आहे जो हिन में छा थींदो आहे, तव्हांजी जेके रिप्स आहिनि, रिप्स जेके आहिनि अपवर्ड मूवमेंट कंदियूं आहिनि। तव्हां जॾहिं अंदरि साह खणंदा आहियो, हवा खणंदा आहियो माहौल मां, जंहिंखे असां माना इंस्पायरेशन चवंदा आहियूं, उन महिल छा थींदो आहे जो रिप्स जेके आहिनि ॿाहिरि थोरो मीन्स उनजो आउटसाइड निकिरी ईंदियूं आहिनि, थोरो मीन्स मूवमेंट आउटसाइड कंदियूं आहिनि ऐं अपवर्ड कंदियूं आहिनि। अपवर्ड मीन्स जेका छाती आहे रिप्स जेका आहिनि उहे मथे थी वेंदियूं आहिनि, ऐं जेको डायफ्राम आहे इंस्पायरेशन में छा थी वेंदो आहे, इंस्पायरेशन में जेको डायफ्राम आहे उहो तव्हांजो फ्लैट थी वेंदो आहे, सिधो थी वेंदो आहे। नाउ आहे एक्सपायरेशन। एक्सपायरेशन में छा थींदो आहे, इहो रिवर्स ऑफ इंस्पायरेशन आहे, मीन्स उल्टो आहे, उबतड़ आहे। इंस्पायरेशन में असां हवा अंदरि खणंदा आहियूं, जॾहिं त जेको आहे सो एक्सपायरेशन जे प्रोसेस में एक्सपायरेशन जे अमल में हवा जेका आहे फिफड़नि मां ॿाहिरि निकिरंदी आहे। हिन में बि छा थींदो आहे, इंटरकोस्टल मसल एंड डायफ्राम जेके आहिनि रिलैक्स थींदा आहिनि। जॾहिं त असां इंस्पायरेशन में पढ़ी आयासीं त कॉन्ट्रैक्ट थींदा आहिनि, एक्सपायरेशन में तव्हांजा इंटरकोस्टल मसल्स एंड डायफ्राम आराम वठंदा आहिनि। उन जे करे छा थींदो आहे, जो जेके रिप्स आहिनि इनसाइड मूवमेंट कंदियूं आहिनि, इनसाइड हली वेंदियूं आहिनि, थोरो अंदरि हली वेंदियूं आहिनि, ऐं डायफ्राम जेको आहे हिते लिखियल आहे फ्लैट, एक्चुअल में उहो डोम लाइक थी वेंदो आहे। एक्सपायरेशन में डोम लाइक थी वेंदो आहे। ॾिसो हिते तव्हांजी बुक में मिस्टेक आहे, तव्हां हिनखे गूगल ते बि सर्च कंदव त तव्हांखे मिली वेंदो त एक्सपायरेशन में डोम लाइक थी वेंदी आहे डायफ्राम जी शिकिल, जॾहिं त इंस्पायरेशन में फ्लैट थी वेंदी आहे। हीअ तव्हांजी इंस्पायरेशन आहे ऐं हिन में तव्हांजी फ्लैट थी वेंदी आहे डायफ्राम, जॾहिं त एक्सपायरेशन में तव्हांजो डोम लाइक थी वेंदो आहे। गुंबद लाइक थी वेंदो आहे तव्हांजो डायफ्राम। बोथ एक्टिविटीज़ डिप्रेस द चेस्ट इनसाइड। छा थींदो आहे जो हिन में जेको आहे इन ॿिन्ही एक्टिविटीज़ जे करे चेस्ट जेका आहे तव्हांजी अंदरि दॿिजी वेंदी आहे, अंदरि हली वेंदी आहे, ऐं कैविटी जेको थोरेसिक कैविटी में जेको वॉल्यूम आहे उहो घटिजी वेंदो आहे। छातीअ में जेको वॉल्यूम हूंदो आहे, जॾहिं त इंस्पायरेशन में वॉल्यूम वधी वेंदो आहे, जॾहिं त एक्सपायरेशन में डिक्रीज़ थी वेंदो आहे, घटि थी वेंदो आहे, जंहिंजे करे छा थींदो आहे जो फिफड़नि में प्रेशर हूंदो आहे उहो वधी वेंदो आहे। प्रेशर वधण जे करे छा थींदो आहे जो हवा जेका मौजूदु हूंदी आहे फिफड़नि में उहा ॿाहिरि तव्हांजी जिस्म मां निकिरी वेंदी आहे। हिते तव्हांखे को क्वेश्चन आहे त तव्हां कमेंट में ॿुधाए सघो था। थैंक यू।